नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके एकदम जबरदस्त नया मैटर भोजपुरी में लोकगीत। और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के अब बढ़िया तरीका से गायकी कर देता नहीं तो गाना पक्का ट्रेंड करी भैया। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाहो। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकत तनी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत या आपके मन पसंद के मैटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बानी तो एकदम निश्चिंत रही, चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के सॉन्ग राइट करीला, लोकगीत, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, भक्ति गीत, ताहे सीजनली तमाम प्रकार के गीत जैसन रुआ लिखवावे के चाहत होखो बिल्कुल उचित चाल लेनी भैया। लेकिन मेटर मन पसंद के देनी, मेटर में कोनो शिकायत ना मिली और तुकबंदी कहीं खटकी ना गावे में। तो एक खतरा कहल चाह भैया कि रुआ अगर कोनो प्रकार के मेटर लिखवाओगे बा तो नंबर हम डिस्क्रिप्शन में दे दिले बानी, रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं भैया। आज के मेटर देखिए कैसे गाओगे बाटे। एगो औरतिया बड़ा तंग भी अपना देवर से, आ का कहती अपना पति से फोने पर कि दिन प दिन बढ़े देवरा के खीसा, आ मांगो तब तो जवनियों में हिस्सा। सुनतानी ये तो उत्पात मचा देले बा। दिन प दिन बढ़े देवरा के खीसा, मांगो तब तो जवनियों में हिस्सा। चुमा लेबे खातिर मुआना बेकरार भइल बा, हिस्सेदार भइल बा, हिस्सेदार भइल बा। दिन प दिन बढ़े देवरा के खीसा, मांगो तब तो जवनियों में हिस्सा। चुमा लेबे खातिर मुआना बेकरार भइल बा, हिस्सेदार भइल बा, हिस्सेदार भइल बा। तो भैया हम ऊपर स्केल से ना गई हो, नीचे से गा के खाली रुआ के डमी बता देनी हो। रउआ एक के बढ़िया से बारीकी से ऊपर से उठा के बढ़िया से गायकी कर देता नहीं, और म्यूजिक दमदार मिल जाता तो गाना 100% ट्रेंड करी भैया। तो अगर ये मैटर पसंद बा और फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवाओ खोखे चाहे नया म्यूजिक बनवाओ खोखे बेहिचक रुआ संपर्क कर सकीले भैया। आप वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब, आ चैनल पर पहली बार आए लोग भैया चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तानी फिर से अगला वीडियो में, तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत।